आप देख रहे हैं आवाज ना। नमस्कार नागपूर दिनांक सोळा जुलैला रवी भवन येथे डॉक्टर आंबेडकर राईट्स मीडिया नवनियुक्ती पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा साजरा करण्यात आला संघटनेचे सर्व मान्यवर पदाधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते माननीय श्री भागवत साहेब संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार सिद्धार्थ साखरे संघटन उपाध्यक्ष व मानवाधिकार कायदा संपादक मिलिंद नरांजे संघटन सचिव व मिशन इंडिया टी व्ही संपादक कुणाल कांबळे कोषाध्यक्ष दैनिक संध्याकिरण संपादक विलास मनोहर महाराष्ट्र उपाध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार गौरव गायगवली नागपूर शहर अध्यक्ष मंगेश उईके अध्यक्ष नागपूर शहर क्रीडा व सांस्कृतिक विभाग व आवाज विदर्भ नागपूर न्यूज रिपोर्टर सुजाता मसराम नागपूर शहर महिला अध्यक्ष व आवाज विदर्भ नागपूर न्यूज संपादक सुरेश कुंभलकर स्थायी सदस्य व मुख्याध्यापक मनोहर व नवनियुक्त सदस्यांमध्ये ॲडव्होकेट इनामुल हक यांची राष्ट्रीय सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली तसेच ॲडव्होकेट ख्वाजा आमिरुद्दीन यांची संघटक म्हणून नियुक्ती करण्यात आली व सिद्धार्थ घरडे यांची शहर उपाध्यक्ष क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात निवड करण्यात आली तसेच मेघा मेश्राम यांची नागपूर शहर महिला उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आपल्या रवी भवनला आपण ठेवलेली आहे संस्था दिवसेंदिवस वाढत आहे याचे श्रेय सर्वांनाच आहे एक समोर आम्ही कार्यकारिणी जी आजवर कामे करत करत आहे आणि भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जागतिक कीर्तीच्या नावाला साजे असे धोरण आणून सामान्य जनतेपर्यंत कार्य केल्यामुळे संस्था भरभराडीच आली आहे सध्या संस्थेचे कार्य पाहता संस्थेचे स्वरूप बदललेले आहे समाजातील नामवंत समाजसेवी जुळत आहे ही संस्थेसाठी स्वाभिमानाची बाब आहे आजच्या बैठकीत अजून काही सज्जन सज्ज आहेत त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे संस्थेचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आयुष्यमान भागवतजी लांडे यांना नुकताच भारतीय दलित साहित्यिक अकादमीचा साहित्य लेखनाचा पुरस्कार मिळाला आहे ही आमच्या संस्थेसाठी जमेची बाजू आहे पुरस्कारानंतर ही पहिलीच बैठक असल्यामुळे त्यांचे आम्ही भरभरून स्वागत करूया आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भागवत दांडेजी आणि सर्व ज्येष्ठ मान्यवर मंचावर असलेले आजच्या कार्यक्रमाच्या उद्दिष्ट हेच आहे की डॉक्टर आंबेडकर मीडिया वेलफेअर असोसिएशन या असोसिएशनला आपण जोडून काम करत आहोत अनेक वर्षापासून ही मीडिया असोसिएशन आपल्या साठी लोकांसाठी अन्यायासाठी उभं राहून काम करत आहे असंच नवीन या संस्थेला जोडले पाहिजे नवीन या संस्थेतर्फे त्यांना नियुक्ती झाली पाहिजे याकरिता आपण हा कार्यक्रम आज राबवण्यात येत आहे माझ्या सर्वांना आपल्याला हेच सांगायचं आहे की डॉक्टर आंबेडकर मीडिया वेलफेअर असोसिएशनला आता एवढे अनेक वर्षापासून काम करत आहे आणि आपले लांडगे साहेब आता म्हणजे ज्येष्ठ ज्येष्ठ व्यक्ती आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत ते अनेक वर्षापासून ते काम करत आहेत तर नवीन आपल्याला युवकांना महिलांना जास्तीत जास्त संख्येमध्ये जोडून या भागवत दानगेजींच्या भार आपल्या अंगावर घेऊन आपल्याला या संस्थेला आणखी आता समोर वाढवायचा आहे जास्तीत जास्त म्हणून नवीन नियुक्ती नवीन पदाधिकाऱ्यांना माझ्या हेच म्हणणं आहे की आपण जुळून सारा हिमतीनं ताकदीनं व मनापासून या संस्थेला जुळून काम करायचे आहे लोकांच्या मदतीला आपण तर आहात सर्व संस्थेचे पदाधिकारी सर्व शिक्षित चांगले लोक आपल्यासोबत जुळलेले आहेत होणाऱ्या अन्यायासाठी ही संस्था काम करत असते होणाऱ्या प्रकल्प जे काही होते आणि नवीन जे नियुक्त्या आपण यासाठी करत आहे की आपल्याला हे जे डॉक्टर आंबेडकर मीडिया वेलफेअर असोसिएशन आहे ते हजारोच्या नाही लाखोच्या संख्येत वाढवायची आहे आज नागपूरला नाही तर पुन्हा महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये अगर चांगली वाढली महाराष्ट्रामध्ये अगर चांगलं काम आपण केलं तर उद्या चालून महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण चांगलं काम करू आणि आता चांगले चांगले आपण हे कार्यक्रम राबवण्यात येत आहे विवाह संबंधित आता जवळपास आता काही दिवसात आपण विवाह संबंधात एक मेळावा घेतला होता त्याही खूप चांगला आपल्याला प्रतिसाद मिळाला संदेश देणार भारतामध्ये समस्या खूप आहे परंतु मनापासून सोडवणारे कार्य करते यांची संख्या कमी पडत आहे जिथे बघितलं जात कोणताही नवीन पदाधिकारी कोणत्याही संस्थेमध्ये जर तो पद ग्रहण करतो तर त्याच्या कोणता नाही कोणता हेतू पुरेस्पूर असतो परंतु डॉक्टर आंबेडकर राईट मीडिया वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमाने आज आपण लोकांमध्ये कायद्याचे जनजागृती अभियान चालवत आहोत परिचय संमेलन घेत आहोत जागोजागी लोकांच्या जागा ज्यांच्यावर भूमाफियांनी अतिक्रमण केलेले आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि सोडवलेले पण आहेत काफी संख्या तहसील मधून पुन्हा काही प्रकरण आपल्याकडे काकूंचे आलेले आहेत मिहानचे काही प्रकरण आहेत मिहानमध्ये भरपूर घोटाळे झालेले आहेत तेही आता उघडकीस आपण आणणार आहोत आणि आपल्या संस्थेसाठी डॉक्टर आंबेडकर आठ ते दहा एकराची जागा आपण मागणार आहोत सरकारला की आम्हाला चॅरिटेबल हॉस्पिटल सुरू करायचे आहे येणाऱ्या काळामध्ये तर दोन्ही ठराव प्रस्ताव आजच्या कार्यक्रमामध्ये सभेमध्ये घेण्यात आलेला आहे आज आपल्या संघटनेमध्ये खूप सारे विधी सेवक कायदे पंडित पत्रकार समाजसेवक असे भरपूर प्रकारचे विविध प्रकारचे ज्येष्ठ नागरिक जोडलेले आहेत तर माझ्या फक्त त्यांना एकच म्हणणं आहे आपण बघा आपण रोजीरोटीसाठी तर आपण दररोजच झटतो परंतु त्यासोबत दररोज दोन तीन नागरिकांच्या आपल्या हाताने कोणतं निशुल्क भग होईल तर खूपच चांगलं आहे आपण नेहमी एक काल्पनिक गोष्ट नेहमी करतो आपण समाजामध्ये की नाही आपण चांगले काम केलं तर आपल्याला पुण्य लाभेल तर ते तसं नसते जर आपण दररोज एक दोन तीन चांगले काम केले आपल्या हाताने तर त्या तीन कामांपैकी तरी काम आपल्या आपल्याला कुठेतरी मदतीसाठी नेहमी परत मिळते आपल्याला आपण कोणत्या अडचणीमध्ये अडकलो कधी आपल्याला मदत पाहिजे मार्गदर्शन पाहिजे किंवा कोणत्याही प्रकारची मदत असली तर त्यावेळेला खरखर आपण ज्या ज्या ठिकाणी चांगले कर्म करतो त्या लोकांना पहिल्यांदा हात मारतो आपण हा आपला एक अनुभव असतो तर माझे म्हणणं एवढेच आहे की सतत चांगले कार्य करत राहा चांगल्या लोकांना जुडा भारतामध्ये समस्या खूप आहे आणि भारता भारत हा एक असा देश आहे जगातला की या भारतामध्ये जगामध्ये लाखो जाती आहेत पण तरी आज मला आपण हिंदू मुस्लिम सिख किंवा आदिवासी बौद्ध ख्रिश्चन आणि मुस्लिम समुदायातील आपण एक सोबत एका ठिकाणी एका मंचावर आलो म्हणजे या देशाच्या संविधानाने ते करून दाखवलेलं आहे की धर्मनिरपेक्ष म्हणजे भारतामध्ये खूप महत्वपूर्ण आहे आणि एकामेकाला चालून घेण्यासाठी कायद्याने भावनेने बंधुत्वाने क्षमतेने चालणं खूप गरजेचं आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की समाजामध्ये चांगली प्रतिष्ठाही बनवा आणि समाजातल्या लोकांना योग्य मार्गदर्शन करा त्यांना मदत करा त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा म्हणून आपल्या या संघटनामध्ये आजपर्यंत नव्यान पर्सेंट म्हणजे पत्रकारच होते परंतु त्या परीकडे जाऊन माझे आपण उत्तराखंड मध्ये पण आपण वकील लोकांची टीम आपण जुळवलेली आहे युपी मध्ये पण बरेच वकील आपल्यासोबत जुळलेले आहेत मुंबईमध्ये वकील जुडलेले आहेत आणि आज जी चर्चा आहे जी बैठक आहे त्या बैठकीतून मगाशीच मी कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी दोन शब्द बोलू दिला दोन या देशातील हो जे माहोल आहे ते कसं राहणार आहे आज आम्ही खूप शांत आहोत आज आम्ही बोलू शकतो दोन महिन्यांचं आम्ही काय बोलणार आहे आणि त्याच्यात काय प्रतिक्रिया होणार आहे हे साहेबांना मगाशी मी बोललो जे आम्ही या व्यवस्थेच्या विरुद्ध जर बोलत असेल तर आम्हाला शहरी लक्षवादी म्हणून घोषित केला जाणार आम्ही काय खायचं काय प्यायचं काय नाही खायचं कुठे जाणार आहोत आमच्या पूर्णपणे निर्बंध करण्यासाठी विभागामध्ये चार दिवसा अगोदर तो ठराव आलेला आहे तो ठराव बाराव्या गेला पुढील कॅबिनेट बैठकीमध्ये पुढच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्री और लोक तो ठराव पारित करून खेळते आपल्यासमोर वो वो तो हम निकाल देंगे और वो राज्यपाल अपॉइंट करके उसको साइन करने जिसको जिसने न शहरी लक्षनवादी करते उसमें हमारा भाई खत्म किया जाएगा हमारे जीने के अधिकार खत्म किए जाएंगे इसलिए अभी हम दलित आदिवासी अल्पसंख्यक के समाज की जो दिशा है वो साहब ठहराने विधि विभाग की डिजाइन में है। क्या वो क्या कर है बराबर और ये आखिरी बैनर है हमारा इसके बाद कोई बैनर नहीं है आर पी खत्म हो गया ये जो अम्बेडकर एक जो बैनर है इसके बाद कोई रजिस्ट्रेशन नहीं है कि लोगों को कोई प्लेटफॉर्म मिलेगा के प्लेटफॉर्म किसको कहते हैं जितने भी आर के प्लेटफॉर्म है वो सब जमा हो चुके हैं हम ये जो वाइस दे रहे हैं ये भारत का आखिरी प्लेटफॉर्म है कि जिसमें हम आने वाले दलित आदिवासी अल्पसंख्यक मुस्लिम समाज सिख समाज को एक नया उम्मीद दे सकते हैं ऐसा मुझे लगता है डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर हमारे देश के नौ रत्न जो है वो एक लोगों के बीच में जो सामान्यता के लिए जो तो खड़े हुए थे दलित गरीब पिछड़े अल्पसंख्यक मुस्लिम हिंदू सब जो गरीब है उनके लिए एक भगवान बन के खड़े हुए थे और एक शिक्षा के लिए उन्होंने एक हाथ में किताब रखे उनके हाथ में एक किताब है ठीक है वो किताब एक दर्शाता है कि वो लोगों को बताते हैं कि किताब अगर तुम्हारे पास है तो तुम्हारी जीत है और यही बैनर का मकसद है हमारा कि हम लोगों को शिक्षित करें और उनके जो उनकी जो समस्या है वो दूर करें और लोगों को न्याय दिलाए तो ये जो न्याय दिलाने का काम है जो गरीब पिछड़े दलित अल्पसंख्यक ये लोगों के ऊपर जो अत्याचार हो रहा है तो इसको कैसा हम लोग तो इनको न्याय दिलाए और इनके ऊपर जो परेशानी आ रही है या आने वाली है उसको कैसे दूर करें और मैं तो एज एडवोकेट मैं हाई कोर्ट और सुप्रीम कोर्ट और डिस्ट्रिक्ट कोर्ट में प्रैक्टिस करता हूँ तो ये देख रहा हूँ कि जो न्याय प्रक्रिया है जो बनी है तो वो जब तक कि हम लोग तो उससे अवेयर नहीं होंगे तो तब तक कि हम तो अपने समस्या से दूर नहीं हो सकते उसका हमको उसका नॉलेज होना जरूरी है तो नॉलेज हमको कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया से हमको नॉलेज देना है हमारे राइट्स को जो है पहचानना है, है हमारे राइट्स क्या है हमारे संविधान में जो राइट्स दिया है तो वो हमारे देश ने सबसे बड़ा हमको राइट्स दिया है नागरिकता का तो हमको पहचानना है और हमको हमारे पर अगर कोई अत्याचार हो रहा है तो हमको सहन नहीं करना है अत्याचार के खिलाफ हमको लड़ना है ये हमारा राइट्स है चाहे हम गरीब हो अल्पसंख्यक हो या दलित हो हम एक सिटीजन है ये बड़ा राइट्स है हमारा तो हमारा जो सिटीजन है वो इक्वलिटी बताता है सब सामान्य है हिंदू मुस्लिम सिख ईसाई कोई जात बात गरीब अमीर नहीं है इसके अंदर ठीक है बस यही जो मेहनत के अंदर जो मुझे आपने आमंत्रित किया है आज के प्रोग्राम में मैं बहुत मैंने खुश हूँ मुझे धन्यवाद देना है और जो जवाब है कि मैं अभी संभालने जा रहा हूँ इसके बाद तो मुझे इस बात की बड़ी खुशी होगी ये संगठन का काम करने के लिए जिसमें बहुत अच्छे अच्छे काम है मतलब लोगों लोगों की मदद करना जो तो परेशान हाल है उनकी मदद करना उनको तो इंसाफ दिलाना जस्टिस दिलाना न्याय दिलाना तो ये बहुत ये तो हमारी अपनी पहले से ही ख्वाहिश रही है कि हम ऐसे कोई काम करें कि लोगों को फायदा पहुंचे तो ये अवसर प्राप्त हुआ है संगठन द्वारा मुझे तो मैं मुझे जब जवाबदारी दी गई है और जब दी जाएगी आगे भी तो मैं भी उसके आप पूरा पूरा करने की बहुत -बहुत कोशिश करूँगा और आपका आशीर्वाद है तो इसमें आपको कामयाबी मिलेगी थैंक यू थैंक यू ऑल भारत रचना और भारतीय घटना के जो निर्माते हैं डॉक्टर बी आर आम्बेडकर उन्होंने जब ये संविधान की निर्मित की पहली रोड दिल्ली वहां उन्हें दो साल ग्यारह महीना सत्रह दिन की संविधान का निर्माण किया लगातार वो लिखते रहे रात के तीन दिन जाकर बैठक लिखते रहे अकेले इंसान ने इतना बड़ा संविधान लिखना ये बहुत बड़ी बात थी जबकि हमारे देश में उस वक्त उन्नीस की बात सौ बैरिस्टर थे देश भर के सौ बैरिस्टर में से किसी ने हिम्मत नहीं की कि देश का संविधान हम बनाएंगे सर को मालूम है इनाम नाम सर को कि बैरिस्टर क्या चीज होती है कानून का कीड़ा होता है उसको ही बैरिस्टर कहा जाता है उसके बावजूद भी उन्होंने भारत का संविधान नहीं बनाया क्योंकि उनको मालूम था कि इतना बड़ा मुल्क इतनी बड़ी समस्या इतनी बड़ी जातियां इतने बड़े संगठन संस्था संस्थान जो राजे महाराज चलाते थे पहले उन सबको मिला के सबकी समस्याओं को सब समस्या देखते हुए ये एक संविधान को निर्माण करना मामूली बात नहीं थी भारत के राष्ट्रपति थे डॉक्टर प्राणिंद प्रसाद उन्होंने एक बात कही ब्रिटिश काल में उनका नाम मुझे याद नहीं अभी जो संस्थापक थे वहां के उनको पूछा गया कि आप भारत का संविधान निर्माण करेंगे उन्होंने उस टाइम भारत को कहा क्या आप मुझे बात कर रहे हैं अरे आपके पास तो एक ऐसा हीरा है जो भारत का संविधान लिख सकता है बड़ा ताजु हुआ डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी को नेहरू जी को बोले हमारे पास ऐसा कौन आदमी है बोले हमको तो ख्याल नहीं है आप ही आत्मकार सदस्य हो तब उन्होंने कहा कि डॉक्टर बी आर आंबेडकर जो आपके देश में है वो सबसे विद्वान है, कोई इस घटना को पारित कर सकते हैं। और तब से यह संविधान बना, बाबा साहब ने बाबा मीटिंग के लिए इसके बारे में मसला समिति तैयार की, उसके अध्यक्ष बने, वो सब काले का था, और तभी आज 55 साल हुए, देश उस घटना से घटना को लेकर चल रहा है, और ये ऐसे महान इंसान थे। तो वो भिड थे और तब से बाबा साहब को लोग चाहने लगे कि नहीं भारत का संविधान लिखने वाला मामूली इंसान नहीं था वो इस देश का गौरव था तब भी इस देश ने उनके ऊपर अन्याय किया जब भारत रत्न देने की बारी आई तो बाबा साहब का तो ना भूल चौबीस नंबर पर भेजा हूं उन्नीस सौ इक्यानवे में मिला उनको भारत रत्न मनोप्रांत मिला जबकि भारत रत्न की उपज उन्नीस सौ बावन में हुई थी पचपन में हुई थी पचपन के बाद अभी तक तिरपन लोगों को भारत रत्न दिया गया तो ये सबसे बड़ा महान कार्य के लिए मिलता है अभी तो उसको चिल्ला कर दिया क्रिकेटर को दे दिया वैल्यू खत्म कर है। तो ये हमारे देश का बहुत गलत इतिहास जा रहा है हमें बाबा साहब के राइट्स को लेकर हमारी संस्था को जिंदा रखना है बाबा साहब के राइट्स को समझना पड़ेगा तभी हम संस्था को आगे बढ़ा सकते हैं क्योंकि बाबा साहब के जो तो राइट्स है संविधान के ऊपर वो संविधान को अपनों पढ़ना है सौ पंचानबे कर्मों को पढ़ना है आठ परिशिष्टों को पढ़ना है तब तक हम संविधान को समझ सकते हैं संविधान एक ऐसा किताब है वो नेशनल ग्रंथ राष्ट्रीय ग्रंथ कहलाने लायक है जिसमें सभी धर्मों का सम्मान है सभी बहुजनों का सम्मान है सभी स्त्री पुरुषों का सम्मान है और सभी की नशे उसके अंदर है वो संविधान है भारत का और इसीलिए बाबा साहब महान हुए बाबा साहब ने यह भी कहा था कि मेरे कुत्ते तो बनेंगे तो मेरे कुत्तों को लोग तो तोड़ेंगे भी तोड़ भी रहे लेकिन बाबा साहब को फर्क पड़ा गया नहीं पड़ा बाबा साहब तो ये कहते गए थे कि जो मैं संविधान लिख रहा हूं उस संविधान को कल चल के किसी ने ढंग से चलाया तो संविधान नहीं चलाया तो नॉर्मल तो किताबे किताब हो जाएगी और अभी आप देख रहे हैं कि राष्ट्र हमारे राष्ट्र निर्माता जो है वो कहा ले जा रहे हैं कल परसों की बात देखो भाजपा सरकार जो केंद्र में है उन्होंने ये कहा कि एक इमरजेंसी जो इंदिरा गांधी लगाई थी देश में उसको हम 24 तारीख को संविधान की हत्या तो तो कितना गलत बात है संविधान की हत्या होती कभी सोच ये बहुत ही गलत सोच थी बीजेपी की आज भी है कि संविधान को तो कैसे खत्म किया जाए वो सौ चीज ऊपर इसलिए हाथ तोड़ते से उनके होटिंग भी कम हो गई इसी कारण अभी जो लोकसभा का चुनाव हुआ उसने बहुत कम हुई इसलिए उनको अभी धोता ही है फिर भी उन्होंने एक दाव चला दिया और वो दाव इतना गलत था कि संविधान की हत्या के रूप में उन्होंने चौबीस तारीख को ऐलान किया चौबीस जून है जून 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 चौबीस साल ये देश में चौबीस जून संविधान की हत्या के रूप में मनाया जाएगा यह भाजपा की सोच है उस सोच की उपज को हमें रोकना है मैंने इसीलिए खराब में इसमें एक लाया हूं मैं कि भारत का संविधान और भाजपा की सोच भारत का संविधान का सम्मान होना चाहिए होना चाहिए कि नहीं होना चाहिए भारत के संविधान का सम्मान होना चाहिए ना कि अपमान भारत का संविधान राष्ट्रीय ग्रंथ के रूप में जाने जाना चाहिए भाजपा और इंडिया की केंद्र की सरकार डॉक्टर बाबा साहब का लिखा संविधान का अपमान करने के लिए पच्चीस जून को हर साल संविधान की हत्या दिन मनाने का संकल्प ले चुकी है सोचना यह है कि पच्चीस उन्नीस सौ पचहत्तर को देश को हर हर आपातकाल लगाया गया था और देश में वैसे हालात थे उस टाइम की बात थी हालात वैसे थे आज तो ऐसे हालात नहीं दिख रहे आज तो पूरा देश सही ढंग से चल रहा है लोग खाते पीते जा रहे हैं अपना काम कर रहे हैं शाम को घर में जाके के आराम से सो रहे तो इसमें संविधान की हत्या का मामला आया भाजपा ने ये जो ऐलान किया है ये हत्या जो मनाना ही गलत सोच है नतीजा ये है कि फैसला राष्ट्रहित में नहीं है ये हम कह रहे हैं डॉक्टर अम्बेडकर राइट इंडिया वेलफेयर एसोसिएशन ये कह रही है कि केंद्र में जो सरकार है भाजपा एनडीए की उसकी सोच गलत है सही हर की कभी हत्या हो ही सकती क्योंकि संविधान की हत्या कैसे उनकी हत्या किसको होती है जो इंसान जीवित है यानी आदमी हो कीड़ा हो जानवर हो उनकी हत्या होती है संविधान का किताब है कानून की किताब उसकी हत्या कैसे होगी लेकिन नहीं उनकी सोच यह है कि यह खत्म करना है और इंदिविजल लाना है और इसको मनो के हिसाब में चलाना है तो ये हम नहीं करने देंगे इसीलिए मैंने इसको आपके सामने रखा बहुत सारे सांसदों ने संसद में संविधान का जय घोष किया छब्बीस नवंबर को हम संविधान दिवस मनाते हैं और सरकार संविधान छठे दिन मनाकर संविधान का अपमान है। केंद्र का निर्णय गलत है दोस्तों सरकार का यह फैसला भय और पक्षपात के रूप में जबकि दो हजार चौबीस पच्चीस यह साल हर संविधान घर हर घर संविधान का अमृत महोत्सव मनाना चाहिए